हरीश, मालडे दादे कने एड़ी एक गढ़ाली बणयोड़ी जको आदमी जोधपुर ऊं बिण मां बड़तो जको दिल्ली निकल जातो, इतनी लंबी गढ़ाली। इतने कहूं मैं, म्हारे दादे कने इतनी मोटी जई ही। हाँ। बादळा में घाल मेह करा देता। इतनी मोटी जई ही जणो पछे उण जई ने मेलता कठे? थारे दादा री गढ़ाल में, और पछे कठे मेलता। नी, म्हाले दादे कने तो इतनी लंबी हांड ही कि पाकिस्तान में ऊभी रहती है, भारत में चरती अठे। ऊभी हांड अठे चर लेती। अठे चरती वास्तव में थी। जणा भाई बूं ने हांड ने बांधता की जागता दादो? हांड ने दादो तो बांधता वो थाराली छांदड़ी में बांध। जई म्हाराली गढ़ाल मेलता ने हांड मोली गढ़ाल बांधता। हाँ, बांधता थाराली में पछे इतनी लंबी ही जणा तो। जणो जई म्हाराले मेलता ने हांडी म्हाराले में बांधता ने म्हारा बा हा लियाजू भोळा जको मने लागे भाड़ो दियो कोनी। भाड़ो कुण दे भाई? भाड़ो दियो ही वेला, पर बूढ़ा हा जण मालो दादा न पया नी हा तो कऊं होयो, धोन होन तो दियो ही वेला पर थारे दादे ने। पण दियो जणो, म्हों जलमिया जणो तो कोठियां भरियोड़ी कोनी। जरूर म्हारे दादे हाथे कीं न कीं घात होयो म्हारे गढ़ाल में कीं न कीं। पर थोड़ी हांड ऊभी होई वेला जणो वा गढ़ाल दौड़गी, बाकी हमें ही कीं न कीं तो रहती ही। हमें होयो जी होयो, अने म्हारे कने तो कीं नी है, एक कोठी, हेलो तो मैं जाऊं। नी जाओ। थारे दादा हमें हेंगूं नीचा हा, जणो क्यों लंबी लंबी फेंको के यूं होन बो होन, भाड़ो तो दिरीजी कोनी थों।